कैमरा किसी अवॉइड ये कैमरा किसी रहती तो भाई ने जूम किया ना यदि कोई स्टिकर है गायब सही राजी होती क्या ना जब से अब वो रहू तुझी दुआ वर्डच नको का ना जुदाडच येऊ आपल्याला. बस मोटरसायकल चे कम वलाड दे का ना गोरा द्याची चादा बराबर वलाड दे अब बस तख्ती गोरा जायू विश्तो गोरा Da ju isto na sarpa sira rena. बस ना सरी विश्तो Wala gidui. ना सर Sar biam na prikhodi. सरी विश्तो Awo बेनी वाला दे dai ne wala dai. Garma da kana. बे वाला दरवाजा खुला कडे Bada kajira taw shu zura taw. Bal musalman su koralde. دا کنه Ha. چې دې ما پیدا کړ چې دا دې بم ځانته وایي چې په ما مور سره تړلی دا خلک یې انسانان Da was ټول خلک الته ولړل دلته خلک پراته دي. دونه بې غیرته مخلوق دی دا